सिंध ऑनलाइन स्कूल क्लास छहों मज़मून रियाज़ी यूनिट अठो सबक़ु ॿियों अलजबरा जा इज़हार अल्जब्रेक एक्सप्रेशन्स ॾोहिटनि ऐं ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार मां नाना आबिद ॿारहों हिन सबक़ में असां ॾिसंदासीं त अलजबरा जा इज़हार याने अलजब्रेक एक्सप्रेशन्स छा हूंदा आहिनि ऐं उहे कीअं लिखिबा आहिनि जेके टॉपिक असां कवर कंदासीं उहे आहे स्टेटमेंट एक्स लेटर एक्स छा थींदो आहे ऐं राइटिंग एक्सप्रेशन्स यानी एक्सप्रेशन्स इज़ार कीअं लिखिबा आहिनि असां पंजे यूनिट में पढ़ी आए आहियूं तो रियाज़ीअ जी ॿोलीअ जो जुमिलो जंहिंमें घटि में घटि ॿ द ऐं हिकु अमल मौजूदु हुजे उन खे असां रियाज़ीअ जो इज़हार चवंदा आहियूं एक्सप्रेशन इज़ अ मैथेमैटिकल सेंटेंस विद एट थ्रीस्ट टू नंबर्स एंड वन आपरेटर यानी ॿ अदद हुजनि ऐं हिकिड़ो ऑपरेटर यानी अमल हुअणु ज़रूरी आहे इहा त हिकिड़ी हक़ीक़त आहे त आम ज़िंदगीअ में इस्तेमालु थींदड़ हिसाब बयानी सवालनि ते ॿधलु हूंदा आहिनि उन्हनि खे हल करण लाइ बयान खे इज़हार में मटाइणो पवंदो आहे आम ॿोलीअ जे जुमिलनि जो रियाज़ी जी ॿोलीअ में या तर्जुमो करणो पवंदो आहे यानी जेके आम ज़िंदगी जा जेके सुवाल बयानी सुवाल आहिनि उन्हनि खे असांखे पहिरीं तर्जुमो करिणो पवंदो रियाज़ीअ जी ॿोलीअ में रियाज़ीअ जे इज़ारनि जी जी में जीअं असां हुनखे हल करे सघूं असां इन्हीअ तर्जुमे जे बारे में पंजे यूनिट में काफ़ी ॻाल्हाए चुका आहियूं सो पंहिंजी यादि खे इहे ताज़ा करण लाइ मां तव्हांखे चवंदुसि त पंजे बाब जो यानी पंजे यूनिट जो पहिरियों सबक़ु ऐं यारहों सबक़ु हिकु दफ़ो वरी ॾिसी वठो हाणे असां अचूं था आल जबरा जे इज़हार ते आलजबरा जो इज़ार रियाज़ीअ जे इज़ार खां थोरो मुख़्तलिफ़ु हूंदो आहे रियाज़ीअ जी ॿोलीअ जो ई उहो जुमिलो आहे जंहिंमें घटि में घटि हिकु अददु या नामालूम हुजे ऐं अमल जी मौजूदगी बि लाज़मी कोन्हे यानी ज़रूरी न आहे त को अमल उन में हुजे या उनमें रुॻो अददु बि सघे थो हिकिड़ो अददु ऐं हिक अनोन जेको आहे नामालूम उहो बि थी सघे थो ऐं ऑपरेटर बि थी सघे थो पर ज़रूरी न आहे त टई मौजूदु हुजनि अल्जब्रिक एक्सप्रेशन अ मेथेमैटिकल सेंटेंस विच इज़ मेड अप ऑफ अननोन्स एंड ऑर नंबर्स अलॉन्ग विद अल्जब्रिक ऑपरेटर्स अचो त इनखे वधीक बहितर सम्झण लाइ असां अठे बाब जे पहिरें सबक़ में जेको मिसाल कयो हो उहो ॾिसूं असां मिसाल इहो कयो त उहो कहिड़ो उहिद आहे जंहिंमें ॿ वधाइण सां छह हासिलु थींदा असां हिन में ईअं कयो हुओ हिकिड़े पासे एक्स प्लस टू कयोसीं यानी अधु कहिड़ी अधु अद में ॿ वधायोसीं ऐं ॿिए पासे असांखे छह हासिलु करिणो हो so, उन 6. असां छह लिखिया सो उन खां पोइ असां छा कयो एक्स प्लस टू ऐं छहनि खे बराबरि कयोसीं इक्वेशन याने मसावात मिली वई एक्स प्लस टू इज़ इक्वल टू सिक्स हिन में जेका ॾिठो वञे त ही ॿ जो एक्सप्रेशन एक्स प्लस टू ऐं सिक्स बि हिकिड़ो रियाज़ीअ जो एक्सप्रेशन आहे ऐं उन्हनि ॿिन्ही एक्सप्रेशन्स खे गॾाए असां इक्वेशन ठाही जंहिंखे असां स्टेटमेंट चई सघूं था ही सो हीअ ॿ इज़ारनि ऐं हीअ बयानु आहे सो अहिड़ी तरह असांखे हाणे ख़बर पइजी वई त एक्सप्रेशन ऐं स्टेटमेंट में यानी इज़हारनि ऐं बयाननि में कहिड़ो फ़र्क़ु आहे ॿ इज़हार गॾिजी हिकिड़ो बयानु ठाहिनि था ऐं उनजे विच में निशान आहे इक्वल जो ॿिया निशान बि थी सघनि था उहो असां अॻिते हली ॾिसंदासीं अंग्रेज़ीअ जो अखर एक्स यानी लेटर एक्स अलजबरा में तमामु घणी अहमियत जो हमिल आहे ऐं उहो अक्सर इस्तेमालु थींदो आहे मूं हिन जे करे हुनखे ताज पाराए छॾियो आहे त छो त हीउ सभिनी लेटर्स जो किंग आहे एक्स इज़हारनि में अण रक़म लाइ इस्तेमालु थींदो आहे इनखे असां नामालूम चवंदा आहियूं अननोन या मटिजंदड़ ऐं बदलजंदड़ बि चवंदा आहियूं या वेरिएबल चवंदा आहियूं हिनखे उर्दू में मुतगैर चइबो आहे छो त हीअ पंहिंजी वैल्यू या मुल्ह या क़ीमत खे मिटाए सघे थो ऐं मटाईंदो रहंदो आहे सो उनजे करे हिन खे वेरिएबल चइबो आहे ऐं छो त नॉर्लो हूंदो आहे उनजे करे हुनखे अननॉन चइबो आहे पर ॿार ज़रूरी न आहे त असां अलजबरिक एक्सप्रेशन्स में या अलजबरा जे इज़ारनि में एक्स इस्तेमालु कयूं असां ॿिया लीटर बि इस्तेमालु करे सघूं था ऐं कंदा बि आहियूं जीअं वाए थियो ज़ेड थियो या अञा ॿिया पर घणो करे एक्स इस्तेमालु थींदो आहे इहो वरी थो ॿुधायां तव्हांखे त इनखे इस्तेमालु करणु लाज़मी न आहे असां एक्स जिते को बि अखरु इस्तेमालु करे सघूं था हाणे असां ॾिसंदासीं त असां आजबर जे इज़ारनि खे कीअं लिखंदा आहियूं उनजो लिखण जो, जो तरीक़ो सिखंदासीं जेकॾहिं प्लस आहे इज़ार में याने ॿ अददु या हिकिड़ो अननोन ऐं हिकिड़ो अददु पाण में जोड़ था थियनि त उन सूरत में अदद ऐं एक्स जे विच में वाधूअ जो निशान लॻाइबो आहे ऐं उनजी ॿी हक़ ग़ैर अहम आहे यानी इहो अहम न आहे त पहिरीं कहिड़ो लिखिजे सो जेकॾहिं असां सम्झो त एक्स में ॿ जोड़ करिणा आहिनि उनखे असां एक्स प्लस टू बि लिखी सघूं था ऐं उनखे असां टू प्लस एक्स बि लिखी सघूं था ॿई सही आहिनि इन में को बि ग़लति कोन आहे जेकॾहिं माइनस आहे त अध ऐं एक्स जे विच में काटू जो निशान लॻाइबो आहे पर इन में बिहक इंतिहा ई अहम आहे सो जासी जेकॾहिं असांखे अननोन मां याने अणॼातलु मां एक्स मां चारि कटणा आहिनि त उनखे असां लिखंदा हुआसीं एक्स माइनस फोर पर जेकॾहिं चैन मां अणजातल या एक्स कटणो आहे त उनखे लिखंदा हुआसीं फोर माइनस एक्स

फाइव एक्स हीउ बराबरि आहे पंज ज़र ॿिया एक्स या हीउ बराबरि आहे पंज दफ़ा एक्स जो जो जोड़ याने पंज एक्सूं आहिनि हिन में इहो इहो बि थी सघे थो हिन में पहिरीं असां हमेशह अदद लिखंदासीं ऐं उनखां पोइ जेको आहे एक्स लिखंदासीं हिन में इहो ज़रूरी आहे छो त इहो ई तरीक़ो इस्तेमालु कयो वेंदो आहे अॻियां हलूं वंड वंड जी सूरत में असां अदद ऐं एक्स जे विच में वंड जो निशान लॻाईंदा आहियूं या उनखे अणपूर में लिखंदा आहियूं पर घणो करे असां अणपूर में ई लिखंदा आहियूं हिन में बि बिहक तमामु अहम आहे सो जेकॾहिं असांखे एक्स खे वंडिणो आहे ॾहनि हिसनि में त उहो असां लिखंदासीं एक्स भाङे ॾह जेकॾहिं असांखे एक्स खे ॾहनि में हिसनि में वञिणो आहे पर जेकॾहिं असांखे ॾहनि खे एक्स हिसनि में वञिणो आहे त पोइ असां लिखंदासीं ॾहनि खे एक्स हिसनि में वञिणो आहे त एक्स हेठि हली वेंदी जनामिन में सो इनजे करे बीहद क हिन में इंतिहाई अहम आहे हाणे असां ॾिसंदासीं त असां आम ॿोलीअ जा जेके लफ़्ज़ जेके असांजे बयानी या इबारती सवालनि में हूंदा आहिनि उन्हनि जो आलजबरा जे एक्सप्रेशन्स में कीअं तर्जुमो कंदासीं असांखे ख़बर आहे त जेकॾहिं लफ़्ज़ हुजनि असांजे बयानी सुवाल में जंहिंमें वधायो हुजे वधीक मिलियल गॾियल मिलाए गॾु करे कुल टोटल जोड़ शामिलु करे वॾो इहे सभु निशानदेही कंदा आहिनि त असांजो ऑपरेशन जेको आहे उहो प्लस हूंदो या एडिशन हूंदो सो एडिशन जे सूरत में असां जेकॾहिं छा कंदासीं जो असां एक्सप्रेशन जेको ठाहींदासीं उहो एडिशन वारे तरीक़े सां ठाहींदासीं मिसाल तौरु जेकॾहिं वधायो जे लाइ इंक्रीज़ अन नोन बाए टू हुजे त हुनखे असां एक्स बाए टू लिखंदासीं पर जेकॾहिं फाइव मोर देन एट हुजे त उनखे एक्स प्लस फाइव लिखंदासीं नंबर एंड वन कंबाइंड टुगेदर यानी मिलियल ऐं गदियल हुजनि त उनखे एक्स प्लस वन लिखंदासीं टोटल ऑफ एक्स एंड फोर त उनखे एक्स प्लस फोर लिखंदासीं सम प्लस यानी एक्स विथ थ्री तो नहीं एक्स प्लस थ्री लिखना लिखा टू एडेड टू अनोन एक्स प्लस टू फोर ग्रेटर देन इट इट आई एक्स तो एक्स प्लस फोर सो so, अड़ी तरह सा, बयान जो यानी इबारत जुम तर्जुम किया रियाजी के इजहार में या अर्ज़बराज़ी इजहार में अर्जबरा बोली में जेकॾहिं असांजे इबारत में लफ़्ज़ आहिनि घटायो घटि थोरो तफ़ावत फ़र्क़ु बाक़ी बचति बचियल रहियल गुम थियल काटू ज़ाया विञायल कढियल ख़ारिज निकितलु नंढो या इन क़िस्म जा ॿिया लफ़्ज़ आहिनि त असांखे इहो ॿुधाईंदा आहिनि त इहो सब्ट्रेक्शन आहे यानी काटू आहे इन में कट थींदी सो इन जा जेकॾहिं असां बयान ॾिसूं त इहो थी सघे थो डिक्रीज़ इट बाए टू फाइव फ्यूअर देन अनोन difference of 1 left over after 4 three last minus out of it x taken away out from 8 4 less than the number so in it tarika ra ji kana asan ja jumla hain asan je sawal mein abalities hisab algebra mein likhna si decreased by 2 x 2 5 less than unknown अनोन एक्स है नवा का पंचघट घट एक्स माइनस फाइव डिफरेंस ऑफ वन एक्स माइनस वन लेफ्ट लेफ्ट ओवर आफ्टर फोर त एक्स माइनस फोर आफ्टर फोर आ न थ्री लास्ट ट्रे गुम थी कर एक्स माइनस थ्री एक्स टेकिन अवे आउट ऑफ एट यानी अठन में एक्स कटी छ्या तो इतने तक ख्याल कजो तो बी एक अहम है इंपॉर्टेंट है तो, तो, तो उनकेट माइनस एक, एक्स लिखो पे एक्स को लिखो फोर लेस देन दी नंबर एक्स मां चारि घटि नंबर खां चारि घटि एक्स माइनस फोर जेकॾहिं असांजे इबारती सुवाल में जो दफ़ा भेरा ज़रब ज़रबोपत घुमराह वधाइणु ॿीणो टीणो चवणो करणु हर को सभु हर हर वरी अहिड़ा लफ़्ज़ अचनि त असांखे ख़बर आहे त इन में असांखे ज़रब जो इस्तेमालु करिणो आहे यानी इहो मल्टीप्लीकेशन जा इंडिकेटर्स आहिनि सो इन्हनि खे जेकॾहिं असांखे जबरा एक्सप्रेशन में लिखना तो हु फोर ऑफ इट चार इन जड़ा यानी फोर एक्स लिखा विच में को भी निशान को लगा पे अद पो एक्स फाइव टाइम्स या मल्टीप्लाय एक्स प्रोडक्ट ऑफ एक्स इन टू टू एक्स इंक्रीज बाय फैक्टर थ्री थ्री एक्स डबल ट्रिपल ट्वाइ टू एक्स थ्री एक्स एट एक्स एट इच या रिपीट सेवन टाइम्स

अननोन में चार हिस्सा थी एक्स अपान फोर थो रेशियो कोशंट ऑफ टेन टू एक्स में टेन टू एक्स 10 टेन है उनके टेन अपान एक्सो टू थ्री फोर इक्वल पीसेज एक्स बाय टू एक्स बाय थ्री एक्स बाोर वगैरह वगैरह स्प्लिट टू हंड्रेड इन अनोन पीसेज बो के स्प्लिट कर पेरी बो ही टू हंड्रेड डिवाइडेड बाय एक्स या टू हंड्रेड बाय एक्स डिस्ट्रीब्यूट इट इन फाइव पर्सन्स त जेको एक्स आहे उनखे फाइव पर्सन्स में फाइव सां डिवाइड कबो फाइव एक्सपान फाइव थी सो अहिड़ी so, तरह असां आम ॿोलीअ जा जुमिला अलजबरा में तर्जुमो कंदा आहियूं ऐं अलजबरा जा एक्सप्रेशन्स ठहींदा आहियूं हिन वक़्तु ताईं असां एक्सप्रेशन्स जी ॻाल्हि कई आहे यानी इज़हारनि जी ॻाल्हि कई आहे अञा असां सेंटेंसिस यानी जुमिले ताईं कोन सो ॿिए सबक़ में असां ॾिसंदासीं अलजबरा जा जुमिला छा थींदा आहिनि बारो इन ते असां पंहिंजे हिन सबक़ जी पुॼाणी था कयूं नाना आबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक में मिलंदासीं ख़ुदा